जय जोहार संगवारी हो, मैं श्वेता देशमुख आप सबके अपन चैनल में स्वागत करत हों। और शुरुआत हो चुके हे आज के सुबह के। तो सुबह जो है मोला अपन बच्चा के लिए टिफिन बनाना है, तो आज मैं टिफिन में ओकर लिए बनात हों उपमा। तो उपमा ओकर टिफिन के लिए बनात हों, साथ ही साथ में मैं यहाँ अपन बच्चा ला गरम पानी करके दे हों पिए बर, शाम में मैं भी पिए हों। ओकर बाद में उठ के जब बैठिस हे तो फिर वो दूध बना के दे हों कि चल फटाफट से ते दूध पी ले, तब तक मैं तोर नाश्ता जो है पूरा रेडी कर देथों। और ना दूध पीस और वो अपन फ्रेश वगैरह होए बर, नहा के तैयार वैयार होए बर करके चले गे। और मोर ए तरफ उपमा जो है बनत हे, उपमा बनाहूँ। ओकर बाद में मोला थोड़ा सा बाहर निकल के 2 मिनट बाहर के नज़ारा देखे बर अच्छा लगथे। तो जब तक मोर उपमा तैयार होही, ओकर बाद में ही मैं यहाँ कुछ अउ दूसर काम कर सकथों, काबर कि यहाँ से छोड़ के जाना तो मुश्किल है। तो मोर उपमा जो है अब तैयार हो गए है, एला छोड़ दे हों मैं यहाँ। अब मैं निकले हों बाहर के मौसम देखे बर। तो मौसम जो है बहुत सुबह सुबह तो बहुत अच्छा है, एकदम मस्त ठंडा ठंडा और हल्का सा बारिश वाले जे टाइप के मौसम तो दिखत है, लेकिन पता नहीं अब बारिश रही कि धूप रही ते। और उपमा जो है थोड़ा देर ढक के रखे रहबे ना तो अच्छे से सेट हो जाथे वह। तो सेट हो गया, अब मैं एला मिक्स कर लूँ। और अच्छा से मिक्स करे के बाद में ना कढ़ाई में ही थोड़ा सा एला फैलाहूँ, ताकि हल्का सा ठंडा हो जाए और तहान फिर टिफिन में भी डालना है। और तो टिफिन में डाले के पहले का है ना, ये हल्का सा ठंडा हो जाथे ना तो ज़्यादा अच्छा लगथे। तो टिफिन भी रेडी है मोर, यहाँ पे रखे हों निकाल के। अब हल्का सा ठंडा हो गए तो मैं डाल दूँ उपमा ला और बच्चा के जो है टिफिन मैं ह रेडी कर दूँ। और उपमा डाले साथ में घर में फल, अगर कोई भी फल अगर रखे तो मैं कोशिश करथों कि अपन बच्चा के टिफिन में नाश्ता के साथ साथ में फ्रूट ला घलोक डालों। तो मोर पास में तरबूज रखाए रहिसे तो मैं तरबूज ला कटिंग करके डालें। Good morning. Good morning. Cycle को मैं निकालूं तेरा? तो कपड़ा, कपड़ा दीजिए। नहीं लगता है इसमें तो। वैसे पूछेगा तो जाएगा। बाय बेटू। मिठू, गुड मॉर्निंग। राधे राधे करो जल्दी। राधे राधे, राधे राधे, राधे राधे नहीं बोला? बेटू के स्कूल जाए के बाद में अब मैं हो चुके हूँ रेडी कि काबर कि मोला जाना है सेंटर, लेकिन सेंटर निकले से पहले है मोर जूम मीट। तो जूम मीट जो है वो चालू हो चुके है, जेमे हमन ला जो सीनियर सर है तेन ह आथे सप्ताह में एक दिन और ट्रेनिंग भी देथे, साथ ही साथ बहुत सारा हमन ला जानकारी बताथे और हमर समस्या के समाधान घलो बताथे। तो एला अटेंड करे के बाद मैं जाहूँ सेंटर। तो अब मैं निकल चुके हूँ घर से, लेकिन सेंटर जाहूँ जाए बर, लेकिन ओकर पहली मैं जाहूँ भोले बाबा के मंदिर, काबर कि महीना जो चलत हे ते सावन के हे। तो अभी सावन के महीना में कोशिश करथों मैं कि पूरा दिन भोलेनाथ ला जल अर्पण करे बर जाऊँ मंदिर में थोड़ा देर के लिए। तो सेंटर जाए से पहली मैं मंदिर जाथों। तो चलो आप मन ला, मैं तो जाती हूँ भोलेनाथ के दर्शन करे बर, तो आज मैं हा आप मन ला भी भोलेनाथ के दर्शन करत हूँ। और शिव भोलेनाथ के मंदिर के साथ साथ अंदर में शीतला माता के मंदिर और हनुमान जी के भी है, पर फिलहाल मैं भोलेनाथ के मंदिर में आए हूँ। जय भोलेनाथ। तो ये है हमर घर के पास में, बहुत पास में भोले जी के मंदिर जो है, तो यहाँ पर सब जल चढ़ाए बर आए हे, तो मैं भी आए हूँ। यहाँ से पूजा करके मैं निकले सेंटर, और सेंटर में मनात रहिसे जन्मदिन। तो चलो जन्मदिन के गीत गाथन सब झन। अब मैं घर पहुंच चुके हूँ और मैं ला हूँ अपन दुकान में हरा कलर के चूड़ी, काबर कि महीना जो चलत हे ते सावन के, तो आप मन ला पता ही है। और सावन के महीना में सब ला हरा कलर के चूड़ी जो है बहुत पसंद रथे। और मैं अपन ब्लॉग ला यहीं समाप्त करत हूँ, फिर मिलत हूँ आप मन से बाद में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।